जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। तो आज मैं बनात हों संगवारी हो ब्रेड के नाश्ता। तो संगवारी हो, मोर बच्चा मन अभी शाम के समय हरे, अभी दाल चावल कुछ नहीं बचे हे, तो वो मोला भूख लगत हे, तो मैं छोटे से बहुत ही सिंपल तरीका से बनात हों संगवारी हो, बहुत ही कम टाइम में बन जाही। तो ये हरे ब्रेड संगवारी हो, ये आलू हरे, आलू ला मैं उबाले रहे हों, उबाल के एमा हल्दी, मिर्चा, नमक थोड़ा थोड़ा डाल दे हों संगवारी हो। अउ ये हेबे किसान केचप, सॉरी, किसान जैम हरे हा, अउ ये किसान केचप हरे संगवारी हो। घर में तो बिल्कुल भी रहिथे, जेकर यहाँ छोटे बच्चे ओखर यहाँ। त मैं दो ठन में केचप लगाहूँ संगवारी हो, दो ठन में जैम लगाहूँ। त दो ठन में केचप डाल रहे हों, दो ठन में जैम डाल रहे हों। अब एमा डाल देथन आलू ला। त आप मन चाहत हो तो एमा प्याज, टमाटर वगैरह डाल सकत हो। मोर बच्चा मन नहीं खाए तो मैं नहीं डालत हों। तो एला यहाँ पलटी, तवा भी गरम हो गए, मैं तेल डालत हों संगवारी हो। अगर आपके पास बटर होही तो बटर भी डाल सकत हो। त मैं तेल डालत हों, दूसरा साइड पलटी कर लेत हों मैं। अच्छे से सेकना है संगवारी हो, एला दबा दबा के, है ना, तो आलू भी सेकाना चाहिए। तो ये हो गए, मैं प्लेट में निकाल लेत हों। बन के रेडी हो गए संगवारी हो हमार ये ब्रेड हा। त ब्रेड सैंडविच भी कहि सकथो संगवारी हो एला, काबर कि मोर बच्चा मन बहुत पसंद करथे बिना प्याज वाला। तो मैं एला इसने बना हों, आप मन चाहो तो प्याज, टमाटर अउ बटर वगैरह डाल सकथो। अउ मोर बच्चा मन ला अतके पानी पसंद है संगवारी हो, आप मन चाहो तो कम सेक सकथो। तो मोर वीडियो ला देखे करो संगवारी हो, लाइक करे करो, सब्सक्राइब करे करो। त यहू ल देख लो संगवारी हो, एला मैं अभी बनाए हों, वीडियो डाले हों संगवारी हो, एला भी देख लेना, आप मन चेक करना, बहुत ही अच्छा लगत हे, है ना। तो एला चेक कर लो संगवारी हो, ये अंडा अउ आलू से बने हे। तो मैं हा विदा लेवत हों, जय जोहार, जय छत्तीसगढ़।